जय धरम होरमा कुँड़ुख़ारिन। और इन्ना नाम मॉडल सेट 1 तूड़ दोय पत्त उराँव कुँड़ुख़ इबड़ा गही नाम इन्ना कुँड़ुख़ मेन्ता एरोत। सेट 1। एरदत, किय्या चिच्चका मेन्ता ओन्द ती मुन्दी गूटी चिच्चका रई, एकदा सही रई, अदिन चाजर दरा टूड़आ। ईद रई 30 गुने 1, यानी कि 30 नंबर गही 1 नंबरिया मेन्ता तली। तो नाम एरदत क्वेश्चन्स पहला, अख़ना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो? ऑप्शन पहला, क नंबर बरना, ख बलना, ग इसन, घ हुसन। तो ऑप्शन ख बलना मनो। दूसरा, अलखना बक गही बिड़दो बक मनो? क नंबर अम्म, ख नंबर बलना, ग नंबर चींख़ना, घ नंबर। तो इदी गही सही उत्तर मनो कालो ग नंबर चींख़ना। तीसरा नंबर, अयंग बक गही बिड़दो बक एन्दरा मनो? ऑप्शन क बंग, ऑप्शन ख काका, ऑप्शन ग ककी, ऑप्शन घ दई। तो इदी गही बिड़दो बक मनो कालो बंग, क नंबर, जो कि ऑप्शन क सही मनो। अब नम चौथा नंबर एरदत, असन बक गही बिड़दो बक एन्दरा मनो? ऑप्शन क ईद, ऑप्शन ख इसन, ऑप्शन ग नाम, ऑप्शन घ तान। तो इदी गही सही उत्तर मनो कालो ख नंबर, जो कि ख ऑप्शन इसन। तो नम अगला मेन्ता एरदत पाँचवा नंबर। पाँचवा नंबर नम मेन्ता एरदत, ओरे बक गही बिड़दो बक एन्दरा मनो? ऑप्शन क गंडा, ऑप्शन ख मझी, ऑप्शन ग मुंजा, ऑप्शन घ खनी। तो इदी गही सही उत्तर मनो कालो का ओरे बक गही बिड़दो बक मुंजा, ग ऑप्शन। अब नम 6 नंबर एरदत, अड़खा बअना गही माने एन्दरा मनी? अड़खा बअना गही माने एन्दरा मनी? तो इदिन नम एरदत का ऑप्शन क अमखी बीतना, ऑप्शन ख मंडी ओन्ना, ऑप्शन ग अमखी खट्टना, ऑप्शन घ मंडी बीतना। तो इदी गही सही उत्तर मनो कालो ऑप्शन ख मंडी ओन्ना। अब नम एरदत 8वाँ नंबर। अच्च मल चखना गही माने एन्दरा मनी? फिर ओंघोन रिपीट नना लगिन, अच्च मल चखना गही माने एन्दरा मनी? ऑप्शन क ससाइत मल बरना, ऑप्शन ख जुदा मन्ना, ऑप्शन ग कत्था तेंगना, ऑप्शन घ जो कि एरदत नाम लूर मन्ना। तो इदी गही सही उत्तर मनो कालो ससाइत मल बरना, ऑप्शन क। 9वाँ नंबर रई, ओक्का पोलना गही माने एन्दरा मनी? ओक्का पोलना गही माने एन्दरा मनी? ऑप्शन क किरिया मोख़ना, ऑप्शन ख एरा पोलना, ऑप्शन ग बेड़ा मल ख़क्खरना, ऑप्शन घ कत्था बअना। तो इदी गही नम्है सही उतारा ग बेड़ा मल ख़क्खरना, इदी गही सही उतारा मनो कालो। अब नम 10वाँ नंबर एरदत, कत्थन खोट्टना गही माने एन्दरा मनी? ऑप्शन क नलख नन्ना, ऑप्शन ख हुरमी कत्थन तेंगना, ऑप्शन ग दुखे बरना, ऑप्शन घ एका पोलना। तो इदी गही सही उतारा ऑप्शन ख हुरमी कत्थन तेंगना मनो। अगला क्वेश्चन्स नम एरदत। 11 नंबर नम एरदत, कड़मन सकतअना गही मने एन्दरा मनी? कड़मन सकतअना गही मने एन्दरा मनी? ऑप्शन क सपड़ारना, ऑप्शन ख मल मेन्ना, ऑप्शन ग लज्जे मोख़ना, ऑप्शन घ मल तेंगना। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन क, सपड़ारना। अब नाम अगला क्वेश्चन्स एरदत 12 नंबर, खेबदा धरना गही मने एन्दरा मनी? खेबदा धरना गही मने एन्दरा मनी? तो ऑप्शन क कीड़ा लगना, ऑप्शन ख किरिया मोख़ना, ऑप्शन ग रूसी मन्ना, ऑप्शन घ मेना तुकना। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ख ऑप्शन किरिया मोख़ना। अगला क्वेश्चन्स नाम एरदत 13 नंबर, खन्ना एखना गही मने एन्दरा मनी? यानी कि खन एखना गही मने एन्दरा मनी? ऑप्शन क एरा पोल्लना, ऑप्शन ख कत्था बअना, ऑप्शन ग सथारना, ऑप्शन घ फुटानी नन्ना। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन ग सथारना। 14 नंबर नाम एरदत, गल्ले पूखना गही मने एन्दरा मनी? गल्ले पूखना गही मने एन्दरा मनी? इदी गही ऑप्शन एरदत, क सिकाइत नन्ना, ऑप्शन ख हैकट मन्ना, ऑप्शन ग केबेरना, ऑप्शन घ रूसी मन्ना। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो ऑप्शन घ रूसी मन्ना। 15 नंबर एरदत नाम, ओन्टा मन्न नू लवा दिम लवा एन्दरा तली? ऑप्शन क नौर पूँप, ऑप्शन ख मदगी पूँप, ऑप्शन ग कोरंजो पूँप, ऑप्शन घ जवा पूँप। तो इदी गही सही उत्तर मनो कालो ऑप्शन ग कोरंजो पूँप। 16 नंबर नाम एरदत, ओन्टा मन्न नू ढेलका दिम ढेलका एन्दरा तली? ऑप्शन क खोट्टा, ऑप्शन ग बूट, ऑप्शन ग बी, ऑप्शन घ मदगी। तो इदी गही सही उतारा मनो कालो ऑप्शन क खोट्टा। 17 नंबर एरदत, ओन्टा मन्न नू हसली दिम हसली एन्दरा तली? ऑप्शन क केड़ा, ऑप्शन ख तेताली, ऑप्शन ग मदगी, ऑप्शन घ मरचा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो ऑप्शन ख तेताली। अब नाम अगला मेन्ता एरदत 18। ओन्टा आली मेर मेर इरखी एन्दरा तली? ऑप्शन क एड़ा, ऑप्शन ख मकरा, ऑप्शन ग अड्डो, ऑप्शन घ ककड़ो। तो इदी गही सही उतारा मनो कालो ऑप्शन ख मकरा। 19 नंबर एरदत, परता ता खेर डेना नू बीटिड़ई एन्दरा तली? ऑप्शन क जम्बू, ऑप्शन ख टटखा, ऑप्शन ग औंड़ा, ऑप्शन घ सेम्बाली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो ऑप्शन ग औंड़ा। एन्दरा मनो? ऑप्शन ग औंड़ा। 20 नंबर एरदत, ओन्टा आली गही कुल नू पुदगा एन्दरा तली? ऑप्शन क तेताली, ऑप्शन ख मदगी, ऑप्शन ग डुम्बारी, ऑप्शन घ किट्टी। तो इदी गही मानिम उतारा 23 नंबर जो कि नाम अक्कुन मेन्ता एरदत, छैना भैना टीपन टूड़का आलस गही नामे तेंगा। छैना भैना टीपन टूड़का आलस गही नामे तेंगा। तो ऑप्शन क डॉक्टर नारायण भगत, ऑप्शन ख प्रभु सहाय तिर्की, ऑप्शन ग डॉक्टर निर्मल मिंज, ऑप्शन घ प्रोफेसर सुरा उराँव। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो ऑप्शन क डॉक्टर नारायण भगत, डॉक्टर नारायण भगत। अब नाम 24 नंबर एरदत, सरू कुंवारस टीपन टूड़ुस गही एन्देर नामे रई तेंगा। सरू कुंवारस टीपन टूड़ुस गे एन्देर नामे रई तेंगा। ऑप्शन क महाबीर उराँव, ऑप्शन ख डॉक्टर निर्मल मिंज, ऑप्शन ग जूलियस तिग्गा, ऑप्शन घ आह्लाद तिर्की। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो ऑप्शन ग जूलियस तिग्गा। 25 नंबर नाम एरदत, नौरी टीपन टूड़ुस गे एन्देर नामे तेंगा। नौरी टीपन टूड़ुस गे एन्देर नामे तेंगा। ऑप्शन क प्रोफेसर सुरा उराँव, ऑप्शन ख महेश भगत, ऑप्शन ग डॉक्टर निर्मल मिंज, ऑप्शन घ प्रोफेसर हरि उराँव। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो ऑप्शन ग डॉक्टर निर्मल मिंज। ऑप्शन ग डॉक्टर निर्मल मिंज। अब नम्है अगला मेन्ता रई 26 क्वेश्चन, जो कि नाम एरदत 26 नंबर। पंखराज अल्बर्ट एक्का टीपन ने टूड़की रई? पंखराज अल्बर्ट एक्का टीपन ने टूड़की रई? ऑप्शन क डॉक्टर नारायण भगत, ऑप्शन ख बैगा मोहम्मद जेस खलखोस, ऑप्शन ग जूलियस तिग्गा, ऑप्शन घ निर्मल मिंज। तो इदी गही मानिम उतारा नीम जम्मर टूड़के। अगला नम्है मेन्ता रई एरदत, महली लियोनेस तिर्कीस एका टीपन टूड़का रअदस। तो इसन नाम केवल नाम एरदत, जो कि ऑप्शन एरदत और आंसर अगले वीडियो नू कमओन। महली लियोनेस तिर्कीस एका टीपन टूड़का रअदस। क्वेश्चन 27। ऑप्शन क लौ झुंड, ऑप्शन ख पुरखा डहरे, ऑप्शन ग सिनगी दई, ऑप्शन घ धूली बेड़ा। अब 28 नंबर नाम एरदत, महाबीर उराँवस गही टूड़का टीप एकदा तली। ऑप्शन क ओसगा, ऑप्शन ख कुकोय जिनगी, ऑप्शन ग सोना बेड़ा, ऑप्शन घ हयरे महतो। 29 नंबर एरदत, प्रोफेसर हरि उराँवस गही टूड़का टीप एकदा तली। ऑप्शन क सते नू एका, सते नू एका। ऑप्शन ख कुकोय जिनगी, ऑप्शन ग सोना बेड़ा, ऑप्शन घ लौह झुंड, ऑप्शन घ लौह झुंड। तो इदी गही आंसर हूँ नीम टूड़के कमेंट नू। खंड बा एरदत, एकअम सोय गोटंग मेन्ता गही तेंग ता ओन्द मलता एंड़ बकपोन नू टूड़ना चाड़ रई, हुरमी मेन्ता एंड़ गन गही रई। यानी कि इसन क्वेश्चंस रई, इबड़ा में से छे गो क्वेश्चंस गही आंसर टूड़आ गे मनो ओन्द मलता दो, यानी कि एक लाइन नू चाहे दो लाइन नू टूड़आ गे मनो आंसर। तो एरदत नाम क्वेश्चंस एका लेखा रई और इबड़द इम्पोर्टेंट्स रई जो कि नीम अकय दौ ती पढ़के। एरदत 31 नंबर, आलर धर्मेसिन एन्देर गे गोहरारनर। इदिन हूँ निमा गे ओन्द चाहे एंड़ लाइन नू निमा गे वाक्य कमआ गे मनो और आंसर टूड़आ गे मनो। फिर एरदत 32 नंबर, सिनगी दई ने रहचा। 33 नंबर एरदत, परता एन्द्रन बअनर तेंगा। 34 नंबर एरदत, धूली बेड़ा एका बेड़न बाचका रई बुझाबआ। 35 नंबर, मोधुऊ खाड़ अरा भेटांगो टीप नू एन्द्र मना लगिया। 36 नंबर, जुगीस गही केन्द्रा एकासे बअर पाड़ा लगिया। 37 नंबर, लिपि ओड़ा गही एवंदा गोटंग एन्देर एन्देर खद्द रहचा। 38 नंबर, पिंजिका एन्द्रन बअनर अरा पिंजिका एवंदा गोटंग मनी। अदिन हूँ टूड़आ। अब नाम अगला मेन्ता एरदत। अगला मेन्ता खंड ग C, एकअम सोय गोटंग मेन्ता गही तेंगता दोय ती दोय पंचे बकपुन नू टूड़आ। यानी कि इसन भी रई का एकअम छे गो मेन्ता, यानी कि क्वेश्चंस गही उतारा टूड़आ और इदी टूड़ना रई का 15, यानी कि दोय पंचे 15 बकपुन नू टूड़ना रई। अब एरदत 39 नंबर, पुरखा डहरे टीप नू एन्देर कत्थन बाचका रई। ई क्वेश्चंस अम्बरा किरकी चा तनी कुना तो इसन टूड़चका रई किया। अब एरदत पुरखा डहरे टीप नू एन्देर कत्थन बाचका रई। मेन्ता तली। अगला क्वेश्चंस नाम एरदत 40 नंबर, आ टटखा मन गुसन टीप नू एन्देर मनी। 41 नंबर एरदत, हायरे महतो टीप नू महतोस गही दसा एका लेखा रई। महतोस गही दसा एका लेखा रई। 42 नंबर, छैना भैना एकासे मनी, एन्देर का एन्ने कत्था मानी तली। 43 नंबर, महरासिन भक्तर एकासे ठकनर। दहदर नन्नुम टूड़आ। 44 नंबर, ओन्टा आलस गही नामे अंगरिया लोहरा एकासे पिंजरा। अब नाम एरदत 45 नंबर, नौरी गही सस्ती कत्थन तंगआ बक्ती टूड़ा। नौरी टीप रई, इदी गही जो भी कत्था रहचा, इदिन नीम अपन बक्ती टूड़की। 46 नंबर, खद्द कुन्दुरका ती अयंग बंग ही जिया नू एकासे लग्गी, इदिन भी टूड़ना रई। 10 ती 15 बकपुन नू। अगला मेन्ता नाम एरदत, अगला मेन्ता जो कि खंड D। इसन रई का एकअम नाख गोटंग मेन्ता गही तेंगता तंगआ घोख ती 250 बक नू टूड़आ। ईद रई 4 गुने 5, यानी कि 20 नंबर गही। चार गो हन्नी रई मेन्ता 5 नंबरिया। तो एरदत 47 नंबर नू, कुकुई जिनगी टीप ता कत्थन तंगआ घोख ती तिखड़आ। कुकुई जिनगी टीप ता कत्थन तंगआ घोख ती तिखड़आ। 48 नंबर, बीर बुधु भगतस गही पत्त नू एन्दरा अखदर टूड़आ। अब एरदत नाम 49 नंबर नू, बंकी एकासे आली रहचा, अदिन तंगआ गुतनी बगर एन्देर गे बिसाही बआ लगियर। 50 नंबर नू एरदत, सरू कुंवारस पत्त नू गुद्दा कत्थन टूड़आ। सरू कुंवारस गही पत्त नू गुद्दा कत्थन टूड़आ। 51 नंबर नू कुँड़ुख़र फग्गु एकासे मनाबअनर तंगआ घोख ती टूड़आ, जो कि एन यूट्यूब नू अगला वीडियो नू डलचका रअदन। इदिन नीम अकय दौ ती बचके लेहोके, ताकि इसन हूँ निमा गे एन्सर टूड़आ गे कोड़े मनो। 52 नंबर, कुँड़ुख़र गही डंडा कट्टना नेगन तंगआ घोख ती टूड़आ। तो इसानुम नम्है मॉडल सेट जो कि 10th class गही कुँड़ुख़ मेन्ता मुंजरी। ई वीडियोन एरा गे जम्मोरिन धइन। दौ माखा।